तो हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई जो पाकिस्तान गेल्या भारत का युद्ध था, जिसके गेल्या भाई कसूती जंग छिड़नी शुरू हो गई थी, तो भाई वा के है, मतलब बड़ी मुश्किल होण लग गई थी। तो इब के है, बा चीज तो भाई धीरे धीरे कम होंदी जाण लग रही है। तो भाई लेकिन जो प्रेमी और प्रेमिका है, इनका युद्ध खत्म होण का भी नाम ही कोनी लेण लग रहा। तो भाई हर रोज एक नई चीज आप सुणो भी हो, भाई उसने अपना दूसरा आदमी के गेल्या लाग के ना अपना आदमी मरवा दिया, या फिर दूसरी लुगाई के गेल्या लाग के ना अपना आदमी मरवा दिया। मन्ने थारे तै पीछे सी एक सुणाई भी थी रवीना की स्टोरी भाई, और एक जो भाई वा सुणाई थी कमलेश की स्टोरी। तो भाई जो के है, धीरे धीरे इनने पूरा आतंक ठा रख्या है भाई, जो ये प्रेम आपसरिया में सोशल मीडिया पर मिला है, फिर भाई ये क्राइम ने अंजाम दे देवे हैं ये। भाई इसी एक और कहाणी मैं लेके आप खातर आ गई हूँ। भाई या घटना है 4 मई की, झज्जर के बहू गाम की है भाई। जो 28 साल की महिला है, शादीशुदा, 8 साल उसके ब्याह ने हो गए थे, दो भाई उसका बालक है। तो भाई इसका दो बालक भी थे। तो भाई इसका जो घर आला है वो के है भाई थोड़ी बहुत दारू दूरू भी पी लिया करता भाई। तो के है भाई वो दारू दूरू पी के भाई कुछ काम काज भी कोनी करया करदा। तो भाई के है, आपने बेरा है, जो एक बार नशा खाने चला जावे है तो वो के है, मतलब भाई उसने ना घर तै मतलब, ना अपने बालकां तै मतलब, वो उसने खुद तै मतलब होण लाग जाए है भाई। उसने बस के है, दारू मिलनी चाहिए, वो दुनिया से भाड़ में जाओ भाई। तो वो के है भाई, जो जिसा अपना काम करया करदा या फिर कदे भाई कराया कोनी उसने, तो वो के है भाई घुट्टी सुट्टी अच्छी ले लिया करदा। तो भाई जो इसका घर आला है, उसका नाम बताया जाण लग रहा है रवि। भाई जो या रेखा है, वा के है भाई इनकी घर गृहस्थी चाली, तो भाई शुरू में इनका ठीक था, तो फिर भाई के है घर गृहस्थी आगे चाल लगी, तो भाई के है बालक बच्चे भी होंगे। तो भाई तमने बेरा है, फिर बालक होया बाद में भाई बालकां की फीस, खर्चा, उनने भाई बालक पालने, कदे कपड़े लाने, कदे किमे लेना, आज उनकी कापी लेनी, कदे किमे लेना। तो भाई बच्चे भी पढ़ाने जरूरी है। जो भाई या रेखा है, उस पर देखा कोनी गया। तो भाई उसने, रेखा ने सोच्या, भाई यो तो काम करे कोनी, इससे तो अच्छा तू ही काम कर ले। तो वा रेखा कहवे है भाई, जो बहू गाम की है वा रेखा, तो वा नौकरी की तलाश करण लाग जे है भाई। तो फिर उसने भी के है, वो थोड़ी सी दूर चालदे भाई, झाड़ली एक पावर प्लांट है भाई, तो वा के है उस बिजली का पावर प्लांट है भाई, वा के है उसमें भाई अच्छे क्वार्टर कूटर भी है भाई, अच्छे मतलब भी चोखी बिल्डिंग है उसमें कई मंजिला। तो के है उसमें वा काम कुम देखण खातर जावे है भाई, उनते रिक्वेस्ट भी करे है भाई, मेरे ती काम दिला दो भाई, मैं गरीब से घर की हूँ। तो वा के है भाई, ओड़े काम पे जाण लाग जे है भाई वा। भाई ये पावर प्लांट में तो आपने बेरा है भाई, झाड़ू पोछा घणा ही काम हो जे है। जो ये बिजली आले हुए हैं भाई, इनमें अच्छे क्वार्टर कूटर थे, अच्छे कमरे वगैरह थे। तो उसने के है भाई, उस जो झाड़ली पावर प्लांट था भाई, उसमें काम करना इसने स्टार्ट कर दिया भाई। झाड़ली पावर प्लांट में सवेरे चल जांदी, आपका शाम ने आ जांदी भाई वा। तो भाई के है, जो इसका 10-12 गांव से थे भी छोड़ के ना, वो उड़ै था भाई, लोवे की लोवे इसने काम मिल गया। तो जो इसका भी इसके बालकां की जो टेंशन थी, इसकी बे कम हो गई भाई। इसने सोच्या भाई मैं कमाण लागी, अपने बालकां ने सुथरी ढाल पढ़ा लिखा लूंगी भाई। वा के है, उसने ओड़ै साफ सफाई का काम मिल गया भाई। एक न्यू सोचा है भाई इसके लाग रही तो आपां भी लगा लेवां। तो भाई उसने ओड़ै ठीक नौकरी मिल गई थी अपना घर गुजारा करण खातर। तो भाई उसके बालकां की धीरे धीरे उसकी टेंशन खत्म होंदी गई। तो भाई तमने बेरा है जो ये पावर प्लांट होवे है, भाई कोई जांदा भी होगा, झाड़ली पावर प्लांट जो बिजली का है, तो भाई उसमें के है, भाई ड्यूटी है तो वा भी टाइम तै जाणा पड़ेगा, टाइम तै आणा पड़ेगा, सवेरे जल्दी जाणा, शाम ने लेट आणा। तो भाई वा के है, रेखा ने भी अपनी भी ड्यूटी शुरू कर दी। तो भाई वा सवेरे रेखा है जो 10 बजे तैयार होके जा ले, तो भाई वा तैयार होके ने सीधी बस स्टैंड पे आ जाया करदी। बस स्टैंड पे तो आके ने भाई वा के है साधन सुधन पकड़ के ने झाड़ली पावर प्लांट पे पहुंच जाया करदी। तो भाई उसका न्यू चले गया। फिर वा के है जो भाई बहू गाम का एक छोरा, नाम तो भाई उसका मंजीत है, न्यू गाम में उसने सारे मोनू मोनू को, 18 एक साल का है भाई वो। तो भाई 18 साल का भी वो के है, एक पिछले महीने में ही होया है, इबे उसने के है फिलहाल 12 करी है। तो भाई वो केड़ियां जांदा, वो पावर प्लांट की तरफ जांदा, वो झाड़ली में। तो भाई उसने के है रेखा ती ऑफर दिया, भाई आ जाओ, मैं भी पावर प्लांट की तरफ जाऊँ हूँ, बस तो के बेरा भी कद आओगी, साधन कद मिलेंगे, तो भाई जो उसके गेल एक आधे और भी पावर प्लांट आले भी बैठे हुए हैं झाड़ली के। तो रेखा है के है भाई, वा भी सोचे है भाई तू भी चाल, लेट होण लग रही है, साधन के बेरा मिले नी। वा भी भाई उसके गेल बैठ के चली जावे है भाई। वो के है फिर उसने उड़े तार देवे है। तो भाई एक दो बारी न्यू हिचकिचाहट सी होई भाई। फिर के है भाई धीरे धीरे इनकी आपसरिया में बात होनी स्टार्ट होगी। फिर भाई इनका धीरे धीरे न्यू चाले गया। फिर यो के है भाई इसने रोज बिठा के लेके जाया करदा, शाम ने गेल ल्याणी भाई। इनका यो न्यू सिलसिला घणे दिन चाल्या भाई। धीरे धीरे भाई इनकी दोस्ती होगी। दोस्ती होने के बाद आपने बेरा है भाई इन दोनों में प्यार हो गया। प्यार होने के बाद भाई उस छोरे ने जो मंजीत है भाई, गाम में उसने मोनू नाम ते जाने है, तो वो के है भाई जिसने औरां ने बिठा के लेके जाया करदा, तो वो उन रेखा ने एकली बिठा के लेके जाण लग गया भाई वो। तमने बेरा है भाई प्यार होया बाद में तो कौन किसने बिठा के लेके जाया करे। तो भाई वो के है, आपने के बेरा भाई वो लाग भी रहा था कोनी, के रेखा ने भी कोनी बेरा था इस चीज का। तो वो के है भाई छोटा मोटा चाहे तो काम कर आया करदा ओड़े, जो तो वो तो होया करदा उसका नहीं। फिर वो के है भाई जो उसकी गाड़ी थी उसने वापस मोड़ ले आया करदा, के बेरा भाई उसके चक्कर में ही हो। भाई जो रेखा है या है भाई झज्जर के कड़ोदा गांव की है। तो फिर वे के है इनके बीच में जब गाढ़ा प्रेम प्यार हो गया भाई, तमने बेरा है जो इसका घर आला है वो घूंट मारे है। उसने सोचा भाई ठीक है तेरा सही टाइम पास हो जाएगा। तो भाई वो उनका के बीच में है गाढ़ा प्यार हो गया। आपसरिया में रोज मिलना, वो उसने रोज छोड़ के आया करदा, रोज ल्याणा, रोज छोड़ के आणा। तो भाई वो 18 साल का था भाई, तमने बेरा है भाई जो 18 साल का छोरा होवे है वो प्रेम प्रसंग में पड़े है, वो तो भाई सीरियस है वो है। वो तो भाई उसने देखे के है वो तो उभरदा ए बालक है। तो फिर वे के हैं भाई आपसरिया में वो तो उसने सीरियस ले रहा है, रेखा भाई उसने थोड़ी सीरियस कोनी ले रही थी भाई, उसके दो बालक भी है, उसका घर आला भी है भाई। जो वो छोरा है वो उसने, जो भाई यो मोनू है इसके फादर की 2021 में किसी हादसे में मौत हो गई थी भाई दुखद। तो भाई इसकी जो घर गुजारा था भाई, जो इसकी माता जी है वा भी भाई बीमार ही रहा, इसका छोटा भाई है भाई, भाई उसने के है 12वीं के पेपर दिए हैं भाई। जो इसके पापा का एक्सीडेंट क्लेम मिला था भाई, उस तै के है इनका घर गुजारा चल रहा है भाई, थोड़े मोटे रुपये मिले होंगे भाई, ठीक है भाई, अपना घर खर्चा निकल जावे है। तो भाई जो आप किसी का घर का भी चला जावे तो के है भाई जो अपने रिश्तेदार हैं वे भी थोड़ा सा सहारा भी लगावे। जो भाई इसका मामा है उसने इस गाड़ी दे रखी थी, तो भाई इसकी माँ है के वा भी बीमार ही रहा करदी। इसके मामा ने सोचा भई कित बसां में लेके हांडेगा, तो भाई के है जो भाई अस्पताल में लेके भी जानी पड़ जाए तो भाई के है गाड़ी में लेके चल जा करिए। तो भाई इसके मामा ने भी सोचा भाई छोटे बालक है, इब कड़े भाई नादान बुद्धि है, इब के करेंगे के नहीं, भाई पढ़ लिख लेंगे, ठीक है भाई आगे नौकरी लाग जाएंगे। तो भाई तमने बेरा है भाई जो रिश्तेदार होवे भाई तो अपना भाई सहारा लगावे है आजकल। तो भाई जो इसके मामा ने वा इस गाड़ी दी थी वो के है भाई वो रेखा खातर इस्तेमाल करया करदा भाई, उसने ल्यावे और ड्रॉप करया करदा, तो भाई उल्टी वो मोड़ के ना गाड़ी ले आंदा। तो भाई के है इनका प्रेम प्रसंग चाले गया भाई, अच्छा गाढ़ा हो गया था भाई। वो के है यो जो मोनू है यो भाई घणा सीरियस था, घणी सीरियस ले गया बात। तो भाई जैसी पिछली 4 तारीख की वारदात है, उस तै भाई 2 दिन पहले जो यो फोन है भाई मोनू भाई किसी के संपर्क में आया होगा, उसके किसी से बात बूत करी होगी, तो भाई रेखा ने देखा तो भाई कहा होगा भाई ये कौन है भाई के है। तो भाई उसने रेखा तै कहा भाई ये चीज ठीक कोनी, तो भाई अपनी आपसरी में बात होवे है। तो भाई वो के है वो मतलब वा कह दे है भाई कोई कुछ कोनी भाई XYZ, मतलब भाई बात सी ना टाल देवे है। तो भाई वो कहे है भाई अपनी दोनों की बात होने लग रही तो तू इसने बीच में क्यों लेके आने लग रही है? तो भाई के मतलब होया तू भाई किसी और के गेल बात करे है? तो भाई रेखा ने के है बहाना सा मार के ना वो बात टाल दी थी। भाई शायद रेखा का किसी और भी चक्कर चला करदा, भाई इसका घर आला तो था ही, फिर दूसरा मोनू आ गया, भाई एक आधा और पावेगा, उनका गेल भी उसने देख ली थी। तो इनकी भी थोड़ी बहुत आनाकानी सी होगी थी। तो भाई वो के है रेखा ने फिर बात सी टाल दी। फिर के है भाई इन दोनों की आपस में बात चलती रही, भी होंदी रही। फिर भाई 4 तारीख ने तो भाई 4 मई ने फिर यो इसने लेके जावे है। तो भाई इसने भाई इनका तो यो ही रूटीन भाई, जो भी 4 मई ने थी या इसने झाड़ली पावर प्लांट में छोड़न जावे है, तो जो भाई रेखा होवे है वा के है भाई फोन में चैट करदी होवे है, जिसके गेले भाई इसने उससे पहले ही देखी थी। तो भाई उसने देखा तो भाई उसने सोचा भाई देख उसको उठ गया भाई छो, भाई तो पिछली बार भी इसने समझाई थी, इब भी उसके गेले बात करने लग रही है। तो फिर वो कसूता सीरियस होके वो कहे है भई तू चाहवे के है, भई तू मेरे गेले भी बात करना चाहवे है और किसी गेले भी बात करना चाहवे है। भाई जो मैं सीरियस होके उसने पूछा भाई हाँ या ना भाई, तो उसने भाई रेखा ने की है फिर बातचीत भाई जो अफसरियां में थी उनकी, उनने फिर गोली सी दे दी उसते, फिर वा बात टाल दी। फिर वा बोली, भाई ना, इब की कड़े तो तन्ने गोली कोन दूं, इब की कड़े भाई सच्ची में चल मैं आगे ते उसते बात कोनी करूं। तो उनकी भी थोड़ी सी चोखी सी छिड़गी। फिर उसने कहा, भाई जिसके गेल तू बात करना चाहवे, बात करण लाग रही है, उसते पूछ ले भाई वो चाहवे के है। तो वो कहवे है भी, फिर वा जो रेखा है वा थोड़ी सी गुस्से में होण लाग जाए है, कहवे भी, अच्छा तन्ने मेरे पे विश्वास कोनी, तू चाहवे के है नू, भाई उस ऊपर आच्छी गर्म हो जाइए भाई। तो जनरल से मैसेज है भाई, मतलब उसने भाई जो बात चालण लाग रही थी उनने वा टालण लाग जाए है। तो इसने के है भाई फिर और भी डाउट हो गया, इसने सोचा भाई उसके गेल भी इसकी खिचड़ी और पकड़न लाग रही है। तो उसने के है भाई ये बात थोड़ी सी दाब दी फिर। तो भाई वा बोली, भाई तू कहवे है भी इसके गेल रिश्ता तोड़ दे, तो भाई मैं इसके गेल कोई बात कोनी, बातचीत करनी बंद कर दूंगी, मैं इसने बाद में कह दूंगी। तो भाई जो ब्लॉक करनी है मैं इसने बाद में कर दूंगी, तू ही मन्ने ड्यूटी पे जाण दे। तो फिर वो मंजीत के है भाई उसने गुस्सा गुस्सा में बोल्या भाई, तो भाई वो के है उसके ऊपर थोड़ा सा छो आण लाग जाए भाई। तो फिर भाई रेखा ने तो भाई तमने बेरा है, जिंदगी देख रखी है भाई, के सौदा होवे है ब्याह का के नहीं। फिर दूसरी बात भी, वो तो सीरियस हो रहा है भाई, उसने के बेरा भाई या इतनी सीरियस कोन तेरे गेल है भाई। वो तो आज के युवा पीढ़ी का बालक है भाई, आजकल वाले बालक तम देखो भी हो, जब एक बार बात कर ले तो फिर न्यू सोचे है, हाँ भाई या थारी ये होगी। तो उसने भी रेखा ने के है, इनकी थोड़ी चोखी होगी, तो भाई रेखा ने के है, इसके कान को ऊपर धरया इसा जोर का। तो भाई इतनी मैच्योरिटी इसमें थी कोनी। तो भाई फिर इसको उठ गया छो भाई, क्योंकि इसका 2021 में इसका फादर भी एक्सपायर होया था भाई, अर इनकी माता जी है भाई वो बीमार है। जो भी इसके माँ बाप थे भी उनका भी कदे हाथ ही कोन रहा सिर पे भी, क्योंकि बाप तो गुजर गया था, माँ बेचारी बीमार चलण लाग रही है। तो फिर भाई उसने हाथ ठा दिया तो भाई इसका जलन सी बन गई। भाई तमने बेरा है आज की युवा पीढ़ी भाई सहन कोनी करे, बीच कोई कितना ही टाटा बिला वो न्यू सोचेगा, हाँ अच्छा इसने तेरे ऊपर हाथ उठा दिया। तो फिर वो के है भाई वो भीतरे भीतर, भीतरे भीतर और गुस्सा उठण लग गया उसका, ज्यादा सीरियस होण लग गया। भाई इसने मेरे थप्पड़ मारा तो मारा किकर। तो यो बोला भाई चाल आज तो भाई ड्यूटी डाटी की टाल मार तू और आपा थोड़े से घूमण चालांगे। तो भाई एक दो काम छोड़ के ना फिर अगला काम छोड़ दे है। फिर भाई क्या आवे, एक बणी सी आवे है, तो ओड़े भाई ये गाड़ी थप्पड़ चुट्टू मार के भाई उसका छो उठ रहा था पूरा। तो भाई जो इब लग पुलिस की स्टेटमेंट निकल के आई है, जो तमने बताऊंगी भाई, वे तो न्यू बताने लग रहे भाई, इसकी चुन्नी गेल्या सीट के गला घोट के ने इसकी हत्या करी गई है। शायद भाई के है, यो पिछली सीट पे बैठा हुआ, इसने गले में को चुन्नी घाल के ना पीछे तक खींच दी होगी भाई। इब लग फिलहाल पुलिस की भाई या स्टेटमेंट निकल के आने लग रही है। भाई थोड़ी देर में के है, रेखा की तड़फ तड़फ के ने भाई मौत हो गई भाई। 4 मई ने इस वारदात ने अंजाम दिया गया था। फिर भाई वो जिसने भी वारदात ने अंजाम दिया था उसका भी वो मोनू ने करया था। तो फिर वो के है भाई, उसने सोचा भाई तने यो के कर दिया, भाई तमने बेरा है वारदात करया बाद में तो घबरा सी भी जावे है। तो भाई वो के है ज्यादा सा घबरा जे है भाई, तने गुस्सा गुस्सा में यो के कर दिया। तो फिर यो भी दिमाग सा लगावे है, ये भाई इसका के करूं। तो भाई जो जिस बणी सी में जा रहा था, भाई आदमी ने तो बेरा ही होवे भाई हर एक जगह का, तो भाई उसमें एक जोहड़ भी होवे है। तो यो गाड़ी ने सी धीरे सी ओड़ै ली जाके ना, तो भाई उस जोहड़ में फेंक आवे है इसने गाड़ी में। तो भाई जो कोई भी गाड़ी आपा बगावां हां पानी में, तो वा फूल के के है ऊपर तो आवेगी। फिर तमने बेरा है भाई जो ये जोहड़ होवे है उनमें तो भाई गांव वाले भी पानी पुनी भी प्याण आया करे भाई, जो ये राजस्थानी से आ रहे थे तो वे भी पानी पुनी भी म्हैसां ने प्याण आ जा करे। तो भाई एक गांव का था भाई, वो के है अपनी म्हैसां ने पानी प्याण आया। तो उसने के है भाई, फिर उसने देख्या भाई एक लेडीज सी है या तो उसका सूट साट सा देख्या, तो भाई उसने के है भी किसी और लोगां तै बताई, फिर औरां ने भी के है पुलिस वाले तै बताई भाई, तुरंत फिर के है पुलिस वाले उड़ै आ जे हैं। तो उनने भाई सोचा भाई या तो एक महिला की डेड बॉडी है, देखा तो फिर भाई के है उनने जो भी वा निकाली डेड बॉडी, निकाल के ना फिर के है भाई उसके फोटो फाटो खींचे, फिर के है भाई जो इनके व्हाट्सएप है उन पे शेयर करी भाई, जै किसी की घर वाली तो हो तो भाई बताइयो भाई, मतलब भाई जानकारी हो तो भाई ये उसकी पहचान, उसके धोरै तो कुछ था ही कोनी भाई, जे पहचान पहचून करे तो भाई उसकी उनने के है भाई फिर सारा ग्रुपां में डाल दी थी। तो फिर तमने बेरा है भाई जो ये बात थी भाई फैल गी भाई जो इनका ग्रुप व्हाट्सएप में भाई तमने या घर तै बाहर निकल रही थी भाई, तमने बेरा है। तो भाई शाम ने घरां पहुंची कोनी। जो भाई इसका देवर होवे है वो जो या रेखा का पिताजी का धोरै फोन करे है, बिकड़ोदा गांव की है या, तो भाई कवे है भाई न्यू न्यू भाई रेखा घर भाई थारे धोरै आई हो, फिर वा भाई उनने मना कर दिया भाई याड़ै तो कोनी आई वा। फिर के है भाई जो उसका पिताजी और भी टोह पड़ जावे है, भाई गई तो गई कड़े भाई, उन भाई का ड्यूटी पे गई थी, लग आई कोनी। तो फिर भाई इसका जो देवर होवे है भाई, जो के है वे थाने में जावे है भाई, फिर वो बतावे है भाई न्यू न्यू म्हारी जो महिला थी वा शाम ने भी घरा कोनी आई, सुबह ड्यूटी पे गई थी, जाटली पावर प्लांट में काम करया करदी। जो पुलिस आले होवे भाई उनते डेड बॉडी मिल रही थी भाई, क्योंकि उनका थाना वो ही लागे है लुए। तो वे भाई कवे है भी एक न्यू न्यू एक डेड बॉडी मिली है भी, जे थारी है तो तम पिछाण लियो। तो भाई फिर के है जो उसते फोटो फोटो तो उसके पापा ने देख ली थी पहला, जिसके पापा का नाम है भाई अजमेर। तो उनने सोचा भाई या तो थारी बेटी है भाई, वो 28 साल की थी भी उनते दिखाया, तो उनने भी कंफर्म भी हो गया भी उन्हें की बेटी है, डेड बॉडी भी दिखाई थी भी उनते। फिर के है भी, वे भी पहुंच गए थे। फिर वे के हैं भी उसके पोस्टमार्टम कराया गया, पोस्टमार्टम में आया भाई जो उसकी भी तमने मन थारे ते बताई थी भी गेटी बोच के ना चुन्नी गेले उसकी हत्या करी गई है, या रिपोर्ट फिर भाई पोस्टमार्टम में आ गई थी। तो फिर भाई सारा का सवाल उठण लग गए भाई, इसी वारदात ने भाई दिमाग में लगे भाई कौन अंजाम दे सके है भाई। या तो भाई सवेरे जाया करदी, शाम ना आया करदी, अपने जाटली पावर प्लांट में भाई काम करया करदी भाई, झाड़ू पोछा का छोटा मोटा भी, छोटे मोटे नौकरी आले करने वाले ने तो भाई कौन मार सके है। तो फिर भाई के है भाई और टेंशन बढ़ गई। जो इसका हस्बैंड है भाई वो घर ही रहा करदा। फिर भाई कईयां ने बताया भाई उसके गेल न्यू न्यू बैठ के जाया करदी। तो फिर भाई के है, पुलिस वाले तो भाई रोज अखबार में छपवावे है भाई, पहली डाल दे है भाई, जब भाई कोई हो तो भाई किसी ने देखी हो तो बताइयो भाई, न्यू न्यू डेड बॉडी पानी में फेंक रखी थी भाई मार मुर के ने। तो भाई देखे जावे तो भाई जो इसका हस्बैंड है, पहले तो वो भाई उसे तो पूछा जाओगा भाई, थारी के लड़ाई हुई थी, किस बात पे कोई लड़ाई हुई थी के, या फिर भाई तने मारा कुट्टी करी हो भाई घर ते निकल के ना, वा खुद मर गई हो, या फिर भाई तने मार के गेर दी हो। तो इसका भी जो बड़ा हस्बैंड है वो कहे है भी वो सवेरे जावे है, शाम ने वो हर रोज जाया करदी, हर रोज जाया करदी। मैं तो भाई ना तो मैं कुछ काम करदा भी, मैं तो घर रहूं हूँ। तो फिर वो नाट जे है भी, मन्ने कोन बेरा इस चीज का, तो वो मना कर देवे है भाई इस तरह। इन चक्करां में तमने बेरा है, फिर भाई नंबर लिया करे, फिर के है कॉल डिटेल निकल जाए है, फिर भाई जो दोषी होवे है, जिसने यो क्राइम करेड़ा हो, वो सामने आ जाया करे। तो फिर भाई वो जो इसका देवर होवे है, वो बतावे है भी पुलिस वाला थे भाई, जो या गाड़ी है, या भी मैंने कई बार देखी है, और इसे में कई बार मैंने रेखा भी आंदी जांदी बैठी देखी है। तो तुमने बेरा है भी मोटरसाइकिल पे तो बा डेड बॉडी लेके कोन जा सके भी, क्योंकि आस पड़ोस के लोग देख लेवे। तो फिर भैया गाड़ी में ले जा सके भाई। उसके देवर ने थोड़ा सा क्लू दे दिया था पुलिस वाला तई। तो फिर वे के है भी उसके देवर ने थोड़ा सा क्लू दे दिया भाई, फिर के है पुलिस वाला ने देखना शुरू कर दिया। तो फिर इसके देवर ने भी के है उसके गाड़ी के नंबर नंबर बता दिए भी। इसके देवर ने सोचा भी और भी तो बैठ के जाया करदे, तो या भी बैठ के चली जाया करदी। तो भाई उसने के है थोड़ा सा क्लू बता दिया पुलिस वाला। फिर भी के है पुलिस वाले ने वा जिसके गाड़ी नाम थी भाई वा कढ़वाई, फिर भाई नंबर जो था सीसीटीवी फुटेज में भी देखा गया, तो फिर वा भी कढ़वा ली। फिर वा के है भाई उसके मामा के लिकड़ के आई उसका नाम। तो फिर भाई किसी ने बताया भाई यो तो बहू है गाम का एक मोनू नाम का छोरा है, वो इस गाड़ी ने चलान लाग रहा है। तो फिर भाई तमने बेरा है, बहू है गाम की मोनू थी, बहू है गाम का जो वा रेखा थी वा है अभी। तो फिर के है अभी पुलिस वाला ने वो उठाया, तो वे पूछा अभी भाई तेरा के चक्कर था के नहीं। फिर वो उन तै बतावे है भाई के है भी मैं न्यू न्यू बिठा के लेके जाया करदा गाड़ी में, फिर म्हारा भी प्यार हो गया आपसरिया में। फिर वा के है किसी और तै भी बात कर दियो तो वा भी मेरे पे सहन कोनी हुई, तो फिर वा के है मन्ने मार दी भी चुन्नी के गेला गला घोट के ने। तो फिर जो पुलिस वाले हैं भाई, तो 20 साल तक, मतलब, देख सको आप, 18 साल का छोरा ने कितना बड़ा कांड कर दिया भाई। उसकी के जिंदगी है भी, सारी जिंदगी पड़ी है उसकी तो इब लग। उसने देखे के है इब लग भी थोड़ी उसके गेला, उसने सोचा भी ले तेरी भी कोई बात बन जाएगी। आज की युवा पीढ़ी है भी 13 साल का है, तो उसने भी यो कांड रच दिया। इब जो अपनी वो पुलिस वाला ने पकड़ लिया है, इब फिलहाल उसका रिमांड भी चलने लग रहा है। तो भाई आप कमेंट में राय जरूर दियो भी तमने भी के सही लगा के गलत नहीं। भाई आजकल की युवा पीढ़ी ने भी मैं कहूँ भी संभल के रहा करो, किसी की बाहण बेटी भी थारी बाहण बेटी भी है, और जो भी बाहण बेटी है भी थम भी समझा करो, बे भी थारे भाई है भाई, इसे इसे काम तम ना करया करो। ब्याही थे तम होगी, 8 साल तेरे ब्याह ने हो गए थे भाई, इब तने के मिला भाई उसका गेल प्यार करके ने? तने मौत के घाट उतार के गया था वो, और तो कुछ मिला ही कोनी उसकी। तो भी ठीक है, मिलते हैं अगली एक और वीडियो में।